सरस्वती पूजा आ गईल आ माता के एगो दो चार लाइन के आवाहन हम लिखले बानी। का कहे के कैसे? माँ शारदे भवानी, हे मैया वीणा पानी, सुरताल के बेसुरा तोहके बोलावतानी। माँ शारदे भवानी, हे मैया वीणा पानी, सुरताल के बेसुरा तोहके बोलावतानी। माँ शारदे भवानी, बेटा के लाज रखिह कर जोरी कहतानी, सुरताल के बेसुरा तोहके बोलावतानी। माँ शारदे भवानी, माँ शारदे भवानी, माँ शारदे भवानी। जय माता दी। प्रणाम। अपना भाई अरविंद बिहारी पर आपन आशीर्वाद प्यार बनौले राखी। धन्यवाद।